नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त पावर स्टार पवन सिंह जी के फैंस खातिर बहुत ही शानदार खबर लेके आयल बानी कि पावर स्टार पवन सिंह जी एगो हिंदी गाना जो कि अभी हाल ही में 1 महीना पहले रिलीज भई रहे, उ गाना के भोजपुरी वर्जन गौले बाड़े। जी हाँ, आप लोग सही सुन रहल बानी। एगो गाना रहे बारिश बन जाना। जी हाँ, बारिश बन जाना उहे गाना के पवन सिंह जी अब पायल देव के साथ भोजपुरी वर्जन में गौले बाड़े। और आप लोग जौन ओकर हिंदी वर्जन बा उ जाके सुन सकतानी वायरल ओरिजिनल यूट्यूब चैनल पर, जोना के करीब 231 मिलियन दर्शक लोग देख चुकल बाड़े। और जौन ई गाना बा पवन सिंह जी वाला, इहो गाना आप लोगन के वायरल ओरिजिनल यूट्यूब चैनल पर ही देखे के मिली। लेकिन भोजपुरी वर्जन गाना के रिलीज डेट भी आ चुकल बा, जो कि बा 29 जुलाई सुबह 11 बजे। जी हाँ, अब भोजपुरी में आप लोगन के हिंदी वाला जौन उ गाना के मजा बा वो देखे के मिले पवन सिंह जी के आवाज़ में। जी हाँ, जौन हिंदी वर्जन रहे हमें पायल देव तक गौलहिए रही, और अब भोजपुरी वर्जन में भी पायल देव गा रहल बाड़ी। और वीडियो में हुए रही हैं हिना खान और शाहिर शेख। तो तैयार रही आप लोग, बहुत ही शानदार गाना आ रहा बा भोजपुरी में, बारिश बन जाना। तो अगर खबर पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। मिलब अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।